इस वीडियो को लाइक करें, हमारे चैनल को सब्सक्राइब कर बेल आइकन जरूर प्रेस करें हमारी न्यू वीडियो सबसे पहले देखने के लिए। राजापति अइले हो कही के घरवा नइले हो फोन में पे राजापति अइले हो कही के घरवा नइले हो आके भरी होलिया में हौदी रे भौजी अपियावा हमर रहेले सौदी रे भौजी अपियावा हमर रहेले सौदी रे भौजी फोन में पे राजापति अइले हो कही के घरवा नइले हो आके भरी होलिया में हौदी रे भौजी अपियावा हमर रहेले सौदी रे भौजी अपियावा हमर रहेले सौदी रे भौजी। जाके तबस गइल राजा सुनर देश में बात तो नहीं माने तनिको रुपिया के लेस में। हाँ जाके तबस गइले राजा सुनर देश में बात तो नहीं माने तनिको रुपिया के लेस में। अब साल ऐसे तरह पवल भौजी अपियावा हमर रहेले सौदी रे भौजी अपियावा हमर रहेले सौदी रे भौजी। कैसे मनाई भौजी अपना जवानी के पियावा मुंगन बुझे नहीं मोर परेशानी के। हाँ कैसे मनाई भौजी अपना जवानी के पियावा मुंगन बुझे नहीं मोर परेशानी के। होलिया में आस ना अपियावा हमर रहेले सौदी रे भौजी अपियावा हमर रहेले सौदी रे भौजी। जब बस चढ़ल बाटे फागुन के लहर उनका का बुझाला दिल पर बीतेला का कहर। हाँ हाँ जब बस चढ़ल बाटे फागुन के लहर उनका का बुझाला दिल पर बीतेला का कहर। अशोक दीवाना रे भौजी अपियावा हमर रहेले सौदी रे भौजी अपियावा हमर रहेले सौदी रे भौजी। MS Films फेनहारा।